ओम शांति। अॼु जी मिली तारीख़ आहे 2/7/2024। मिठा मिठा बाप दादा चवनि था मीठे मीठे ॿार तव्हां हिते यादि में रही करे पाप दग्ध करण लाइ आया आहियो। हिन करे बुद्धि योग निष्फल न वञे, हिन ॻाल्हि जो पूरो ध्यानु रखिणो। प्रश्न: कहिड़ो सूक्ष्म विकार बि अंत में मुसीबत खड़ी करे ॾींदो आहे? उत्तर: अगरि सूक्ष्म में बि हलचल लालच जो विकार आहे, हबच लालच जो विकार आहे, कोई चीज़ हबच जे कारण इकट्ठी करे पाण वटि जमा करे रखी छॾी त उहो ई अंत में मुसीबत जे रूप में यादि ईंदी। हिन करे बाबा चईंदा आहिनि ॿार पाण वटि कुझु बि न रखो जो असांखे अंत घड़ी यादि अचे। तव्हांजा सभु संकल्पनि खे समेटे करे बाप जी यादि में रहण जी टेव आदत विझणी आहे, त विच में अभ्यास करो। हिन करे देही अभिमानी ठहिण जो अभ्यास करो। ओम शांति। ॿारनि खे रोज़ यादि दिलाईंदा आहिनि कि देही अभिमानी थियो, सॼी बुद्धि हेॾे होॾे वेंदी आहे। अज्ञान काल में बि कथा वार्ता ॿुधंदा आहिनि त बुद्धि ॿाहिरि भटकदी आहे, हिते बि भटकदी आहे। हिन करे रोज़ चईंदा आहिनि देही अभिमानी ठहो। उहो त चईंदा, असां जो ॿुधायूं था उनखे ध्यानु ॾियो, धारण करो। शास्त्र जो ॿुधाईंदा उहो वचन ध्यानु में रखो। दुनिया वारा त हीअं चईंदा। हिते त बाप आत्माउनि खे सम्झाईंदा आहिनि तव्हां सभु स्टूडेंट देही अभिमानी थी करे वियो। शिव बाबा ईंदा आहिनि पढ़ाइण लाइ। अहिड़ो कोई कॉलेज न हूंदो जिते सम्झदार शिव बाबा पढ़ाइण ईंदा आहिनि। अहिड़ो स्कूल हुजणो ई खपे पुरुषोत्तम संगम युग ते। स्टूडेंट वेठा आहिनि, ॿियो इहे बि सम्झंदा आहिनि कि परमपिता परमात्मा ईंदा आहिनि असांखे पढ़ाइण। शिव बाबा ईंदा आहिनि असांखे पढ़ाइण। पहिरियों ॻाल्हि सम्झाईंदा आहिनि तव्हां पावन ठहिणो आहे तव्हांखे, त मामिकम यादि करो, परंतु माया घड़ी बुलाए ॾींदी आहे। हिन करे बाप ख़बरदार कंदा आहिनि। पहिरियों बाप सम्झाईंदा आहिनि कि तव्हांखे पावन ठहिणो आहे, त मामिकम यादि करो, परंतु माया घड़ी बुलाए ॾींदी आहे। हिन करे बाप ख़बरदार कंदा आहिनि। कोई खे सम्झाइणो आहे त बि पहिरियों ॻाल्हि सम्झायो कि भॻवानु केरु आहे। भॻवानु त पतित पावन दुख हरता सुख करता, उहो किथे आहे? उन्हनि खे यादि त सभु कंदा आहिनि। जॾहिं कोई आफ़तूं ईंदियूं आहिनि त चईंदा आहिनि हे भॻवानु रहम करो। कंहिंखे बचाइणो हूंदो आहे त बि चईंदा आहिनि हे भॻवानु, ओ गॉड असांखे दुखनि सां लिबरेट करो। कंहिंखे बचाइणो हूंदो आहे त बि चईंदा आहिनि हे भॻवानु, ओ गॉड असांखे दुखनि सां लिबरेट करो। दुख त सभिनि खे आहे, इहे त पको मालूम आहे। सतयुग खे सुखधाम चइबो आहे, कलयुग खे दुखधाम चइबो आहे। जॾहिं कोई आफ़त ईंदी आहे त चईंदा आहिनि भॻवानु रहम करो। कंहिंखे बचाइणो हूंदो आहे त बि चईंदा आहिनि हे भॻवानु, ओ गॉड फादर असांखे दुखनि सां लिबरेट करो। दुख त सभिनि खे ई आहे न, इहे त पको मालूम आहे न। सतयुग खे सुखधाम चइबो आहे, कलयुग खे दुखधाम चइबो आहे। इहे ॿार ॼाणंदा आहिनि, पोइ बि माया भुलाए ॾींदी आहे। इहे यादि में विहारण जी रस्म बि ड्रामे में आहे। छुटी ॾाढा आहिनि जो सॼे ॾींहुं यादि में न रहंदा आहिनि, हिकु मिंट बि यादि न कंदा आहिनि। पोइ यादि दिलाइण लाइ हिते विहारंदा आहिनि। यादि करण जी युक्ति बतलाईंदा आहिनि त पको थी वञे। बाप जी यादि सां ई तव्हांखे सितो प्रधान ठहिणो। बाप जी यादि सां ई असांखे सितो प्रधान ठहिणो। सभिनि खे, पूरी दुनिया खे सितो प्रधान ठहिणो। सितो प्रधान ठहिण जी बाप फर्स्ट क्लास रियल युक्ति ॿुधाई अथई। पतित पावन त हिकु ई आहे, उहो अची करे युक्ति ॿुधाईंदा आहिनि।
हिते तव्हां ॿार शांती में तॾहिं वेंदा आहियो, जबकि बाप सां गॾु योग आहे। अगरि बुद्धि जो योग हेॾे होॾे वियो त शांत में न आहे, गोया अशांत आहे। अगरि बुद्धि असांजी हेॾे होॾे भटके थी त मतिलबु असां अशांत आहियूं। जेतिरो समय हिते हुते बुद्धि वई उहा निष्फल थी वई। छो जी पाप त कटजंदा न आहिनि। दुनिया इहे न ॼाणदी आहे कि पाप कीअं कटजंदा आहिनि। इहा ॾाढी महीन ॻाल्हि आहे, है न। दुनिया वारा इहे न ॼाणदा आहिनि कि असांजो पाप कीअं कटजंदा आहिनि। बाप चईंदा आहिनि मुंहिंजी यादि में वियो तेसि ताईं यादि जी तार, त जेसि ताईं यादि जी तार जुटियल आहे ओतिरो समय सफ़ल थी वियो। जरा बि बुद्धि हेॾे होॾे वई त टाइम वेस्ट थी वेंदो आहे, निष्फल थी वियो न। बाप खे डायरेक्शन, बाप जो डायरेक्शन आहे न कि ॿार मूंखे यादि करो। अगरि यादि न कंदा त निष्फल थी वियो। हिन सां छा थींदो? हिन सां छा थींदो? अगरि यादि न कंदासीं त समय सफ़ल न थियो। इन सां छा थींदो? तव्हां जल्दी सितो प्रधान न ठहींदो, पोइ त आदत पइजी वेंदी, इहे त थींदो ई रहंदो आहे। आत्मा हिन जन्म जे पापनि खे ॼाणदी आहे। भले कोई चईंदा आहिनि असांखे यादि न आहे, परंतु बाबा चईंदा आहिनि 3-4 वर्ष खां वठी करे सभु ॻाल्हियूं यादि रहंदियूं आहिनि। 3-4 वर्ष खां वठी करे सभु ॻाल्हियूं यादि रहंदियूं। शुरू में एतिरा पाप न थींदा आहिनि जेतिरा पोइ में थींदा आहिनि। दिन प्रतिदिन क्रिमिनल आहे थींदी वेंदी आहे। त्रेता में 2 कलाक कम थींदा आहिनि। त्रेता में 2 कलाक कम थी वेंदी। चंद्रमा जी 2 कलाक केतिरनि में कम थींदी आहे, धीरे धीरे कम थींदी वेंदी आहे। पोइ 16 कलाक संपूर्ण बि चंद्रमा चईंदा आहिनि, सूर्य खे न चईंदा आहिनि, है न। 16 कलाक संपूर्ण भी चंद्रमा खे ई चईंदा आहिनि, सूर्य खे न चईंदा आहिनि। चंद्रमा जी 1 मास जी ॻाल्हि आहे, उहो पोइ कल्प जी ॻाल्हि आहे। चंद्रमा जी आहे 1 मास जी ॻाल्हि। दुनिया में पूर्णिमा अमावस उहा 1 मास जी ॻाल्हि थी वेंदी आहे। इहा पोइ पूरे कल्प जी ॻाल्हि आहे। पूरे कल्प में हाणे सतयुग में पूर्णिमा हूंदी, पोइ कलयुग अंत में अमावस्या। कलयुग द्वापर कलयुग में उहा अधु चांद थींदे थींदे कलयुग अंत तक लीक बचो थी। वरी बाप अची करे असांखे एतिरी शक्ति ॾींदा आहिनि, एतिरो आत्मा खे 16 कलाक संपूर्ण ठाहींदा आहिनि कि पोइ सतयुग में पूर्णिमा थी वेंदी। त बाप चईंदा आहिनि दिन प्रतिदिन हेठि उतरंदा ई वेंदा आहिनि, पोइ यादि जी यात्रा सां मथे चढ़ंदा आहिनि। पोइ त दरकार ई न आहे जो असां यादि करूं। मथे चढ़ी वियासीं सतयुग खां पोइ त उतरणो ई आहे। पोइ वरी गिरती कला थींदी वेंदी। त बाप चवनि था सतयुग में ई सतयुग में बि यादि करनि त हेठि उतरनि ई न। ड्रामा अनुसार उतरणो ई आहे त यादि ई न कंदा आहिनि। उतरणो बि ज़रूरु आहे। पोइ यादि करण जो उपाय बाप बतलाईंदा आहिनि, छो जी मथे वञिणो आहे न। संगम ते ई अची करे बाप सिखलाईंदा आहिनि कि हाणे चढ़ती कला शुरू थींदी आहे। असांखे पोइ पंहिंजे सुखधाम में वञिणो आहे। हाणे चढ़ती कला शुरू थींदी आहे, पोइ असां सभिनि खे सुखधाम में मथे हलणो आहे। बाप चईंदा आहिनि हाणे सुखधाम में वञिणो आहे त मूंखे यादि करो। यादि सां ई तव्हां आत्मा सितो प्रधान ठही वेंदा। जॾहिं मूंखे यादि कंदव त तव्हां आत्मा सितो प्रधान ठही वेंदव। तव्हां दुनिया सां निराला आहियो न। वैकुंठ दुनिया सां बिल्कुलु न्यारो आहे। असां दुनिया सां निराला आहियूं, वैकुंठ दुनिया सां बिल्कुलु निरालो आहे न। कलयुगी किथे कलयुगी दुनिया में कीअं माण्हू रहनि था, कीअं दृष्टि वृत्ति बोलचाल, ऐं असांजी सतयुग जी दुनिया जी कीअं दृष्टि वृत्ति बोलचाल, संबंध संपर्क, रहण खाइण पीअण
सभु न्यारो हूंदो। वैकुंठ हुयो हाणे नाहे। कल्प जी आयु लंबी करे छॾी न ॾियण जे कारण भुलिजी विया आहिनि। हाणे तव्हां ॿारनि खे त वैकुंठ ॾाढो नज़दीक ॾेखारे में ॾींदो। हाणे असां ॿारनि खे त वैकुंठ ॾाढो नज़दीक ॾेखारे में ईंदो आहे न। बसि हाणे विया की विया, पहुचा की पहुचा, बाक़ी थोरो टाइम आहे। यादि जी यात्रा में ई कमी आहे, इन करे सम्झंदा आहिनि हाणे टाइम आहे। यादि जी यात्रा जेतिरी हुजणी खपे ओतिरी न आहे। तव्हां पैगाम पहुचाईंदा आहियो ड्रामा प्लान अनुसार। तव्हां पैगाम पहुचाईंदा आहियो ड्रामा प्लान अनुसार। कोई खे पैगाम न ॾींदा त गोया सर्विस न कंदा आहिनि। सॼी दुनिया में पैगाम त पहुचणो ई आहे। बाबा चवंदा सॼी दुनिया में पैगाम त पहुचाइणो आहे कि बाप चवंदा आहिनि मामेकम यादि करो। कीअं यादि करो इहे बि ॿुधायो। ख़ुदि खे आत्मा सम्झी करे बाप खे यादि करो। गीता पढ़ण वारा ॼाणंदा आहिनि हिकु ई गीता शास्त्र आहे जंहिंमें इहे महावाक्य आहिनि, परंतु हुन में श्री कृष्ण भॻवान वाच्य लिखी छॾियो अथनि। असल में आहे इहे निराकार शिव भॻवान वाच्य। त यादि कंहिंखे करो, भले शिव जी भक्ति कंदा आहिनि, परंतु यथार्थ ज्ञान न आहे जो श्रीमत ते हलनि। हिन समय तव्हांखे मिलंदी आहे ईश्वरीय मत। इन्हनि जे पहिरियों हुई मानव मत। ॿिन्हिनि में राति ॾींहं जो फ़र्क़ु आहे। मानव मत चईंदी आहे ईश्वर सर्वव्यापी आहे। ईश्वर जी मत चईंदी आहे न। बाप चईंदा आहिनि कि मां आयो आहियां स्वर्ग जी स्थापना करणु, त ज़रूरु इहे नर्क हूंदो, ज़रूरु मां हिते न आहियां तॾहिं त मूंखे सॾु कंदा आहिनि न। पोइ सर्वव्यापी कीअं थी वियमि? हिते 5 विकार सभिनि में प्रवेश आहिनि। विकारी दुनिया आहे तॾहिं त मां ईंदो आहियां न निर्विकारी ठाहिण। त जो ईश्वर जा ॿार ठहिया आहिनि उन्हनि वटि विकार त थी न सघंदो आहे। जो ईश्वर जा ॿार आहिनि उन्हनि वटि विकार त थी ई न सघंदो आहे। रावण जो चित्र 10 शीश वारा ॾेखारींदा आहिनि। कॾहिं कोई चई न सघे कि रावण जी सृष्टि निर्विकारी हुई। तव्हां ॼाणंदा आहियो हाणे रावण राज्य आहे। सभिनि में 5 विकार आहिनि। बाबा चवनि था हाणे रावण राज्य आहे, सभिनि में 5 विकार आहिनि। सतयुग में आहे राम राज्य, कोई बि विकार हूंदो ई न। हिन समय मनुष्य केतिरा दुखी आहिनि, शरीर खे केतिरो दुख लॻंदो आहे। इहे दुखधाम आहे न। सुखधाम में त कोई बि शारीरिक दुख आहे ई न। सुखधाम में त कोई बि शारीरिक दुख आहे ई न। बाबा चवनि था हिते त केतिरा हॉस्पिटल भरियल आहे। इन्हनि खे स्वर्ग चइणु ॾाढी वॾी भूल आहे। त सम्झी करे ॿियनि खे सम्झाइणो आहे। उहा पढ़ाई कोई खे सम्झाइण जे लाइ, उहा त सम्झी करे ॿियनि खे सम्झायो। उहा पढ़ाई कोई खे सम्झाइण लाइ न आहे। इम्तिहान पास कयो, नौकरी ते चढ़ियो। हिते त तव्हांखे बाबा चईंदा आहिनि कि उहा पढ़ाई जेको आहे हुन में कुझु ॿियनि खे सम्झाइण जो न आहे। हा अगरि कोई टीचर ठहे, कोई ईअं ठहे त ॿियो उनखे सम्झाईंदो। हुते त छा थींदो? स्कूल में पढ़ाई करो, इम्तिहान पास करो और नौकरी धंधे ते लॻी वञो। हिते त तव्हांखे सभिनि खे पैगाम ॾियणो। बाबा चईंदा आहिनि हिते त असांखे सभिनि खे पैगाम ॾियणो आहे। छा पैगाम ॾियणो आहे? मामेकम यादि करो। सिर्फ़ु हिकु बाप थोरी ॾींदा। जो होशियारु आहिनि उन्हनि खे टीचर चइबो आहे न। कम होशियारु आहिनि त उन्हनि खे स्टूडेंट चईंदासीं। तव्हांखे सभिनि खे पैगाम पहुचाइणो आहे। पुछिणो आहे भॻवान खे ॼाणंदा आहियो? उहो त आहे बाप सभिनि जो। त मूल ॻाल्हि आहे बाप जो परिचय ॾियणो आहे। छो जो कोई ॼाणंदा न आहिनि। उच ते उच बाप आहे, सॼी विश्व खे पावन ठाहिण वारो। उहो ऊच ते ऊच बाप आहे। सॼी विश्व पावन हुई। सॼी विश्व पावन हुई जंहिंमें भारत ई हुयो।
त बाबा चवनि था की ॾिसो मूल ॻाल्हि छा आहे, बाप जो परिचय ॾियणु। छो जी बाबा खे कोई ॼाणंदो ई न आहे। उच ते उच बाप आहे, सॼी विश्व खे पावन ठाहिण वारो। सॼी विश्व पावन हुई, जंहिंमें भारत हुयो। ॿियो कोई धर्म वारो चई न सघे की असां नई दुनिया में आया आहियूं। उहो त सम्झंदा आहिनि असां सां अॻियां कोई थी करे वियो हुयो। क्राइस्ट बि ज़रूरु सम्झो कोई थी करे वियो हुयो। उन्हनि जे अॻियां ज़रूरु कोई हूंदो। क्राइस्ट बि ज़रूरु कोई में बाबा चईंदा आहिनि की ॾिसो ॿियो कोई धर्म वारो ई न चई सघे। उहो त सम्झंदा आहिनि असां सां अॻियां कोई थी करे विया। क्राइस्ट बि ज़रूरु कोई में ईंदो। क्राइस्ट जी आत्मा उन्हनि जे अॻियां ज़रूरु कोई हुयो, है न। ॾिसो असांजे धर्म जी आत्माऊं पोइ इस्लामी धर्म आयो, मतिलबु असांजे धर्म जी ई कीअं आत्मा में इस्लामिक धर्म जी आत्मा आई हूंदी न, इब्राहिम जी। इहे ई बाक़ी धर्म बौद्ध आदि हुया, त हुननि जे जंहिं बौद्ध धर्म स्थापन कयो उहो शुरू में ई बुद्ध न हूंदो। उहो ज़रूरु या त देवी देवता धर्म वारो हूंदो या इस्लामिक धर्म वारो हूंदो। छो जी हुन बौद्ध धर्म खां पहिरियों त ॿ ई माण्हू हुया। असां त पंहिंजे पाण खे भुलिजी वियासीं। या त असां मां ई कोई हूंदो जंहिंमें बौद्ध जी आत्मा प्रवेश थी ऐं उन्हनि इहे पैगाम ॾिनो। ईअं ई क्रिश्चन जे समय बि या बौद्ध धर्म जी, इस्लामी धर्म जी, असांजे धर्म जी आत्मा हूंदी जंहिंमें क्राइस्ट जी आत्मा आई। त बाप वेही सम्झाईंदा आहिनि मां हिन ब्रह्मा तन में अची करे प्रवेश कंदो आहे। इहे बि कोई मञंदा न आहिनि की ब्रह्मा जे तन में ईंदा आहिनि। अरे ब्रह्मण त ज़रूरु खपे न। ब्रह्मण किथां ईंदा? ज़रूरु ब्रह्मा सां ई ईंदा। अच्छा, ब्रह्मा जो बाप कॾहिं ॿुधियो? उहो आहे ग्रेट ग्रेट ग्रैंड फादर। उन्हनि जो साकार फादर कोई न आहे। ब्रह्मा जो कोई साकार बाप केरु आहे? कोई बतलाए न सघे। ब्रह्मा त घायल आहे न। ब्रह्मा बाबा जो बि बाप शिव बाबा आहे, लेकिन ब्रह्मा बाबा जो कोई साकार में कोई बाप थोड़ी आहे। जीअं निराकार बाप जो कोई निराकार बाप न आहे, या ब्रह्मा आदि पिता जो बि कोई साकार बाप न आहे। उन्हनि खे त शिव बाबा इहा स्मृति ॾेई करे ब्रह्मा ठाही। त उन्हनि जो साकार फादर कोई न आहे। ब्रह्मा जो साकार फादर केरु आहे? कोई बतलाए न सघे। ब्रह्मा त घायल आहे न, प्रजापिता ब्रह्मा। जीअं निराकार शिव बाबा चईंदा आहिनि उन्हनि जो बाप ॿुधायो, पोइ साकार ब्रह्मा प्रजापिता ब्रह्मा बाप जो बाप ॿुधायो। शिव बाबा त एडॉप्ट कयो ई न। त बाबा चवनि था की शिव बाबा त एडॉप्ट कयो ई न। शिव बाबा खे त कंहिं एडॉप्ट न कयो न। शिव बाबा त आहिनि ई सही। शिव बाबा ब्रह्मा बाबा खे एडॉप्ट कई, है न। इहे एडॉप्ट कयल उहा ॿार आहे। चईंदासीं इन्हनि जो शिव बाबा, इन्हनि खे शिव बाबा एडॉप्ट कई। विष्णु खे शिव बाबा एडॉप्ट कई ईअं न चईंदासीं। ब्रह्मा खे शिव बाबा एडॉप्ट कई। इहे त तव्हां ॼाणंदा आहियो, ब्रह्मा सो विष्णु ठहींदा आहिनि। क्राइस्ट त ज़रूरु क्राइस्ट बाबा चईंदा आहिनि। ईअं न चईंदासीं की विष्णु खे शिव बाबा एडॉप्ट कई। इहे त तव्हां ॼाणंदा आहियो, ब्रह्मा सो विष्णु ठहींदा आहिनि। एडॉप्ट त थिया न। शंकर जे लाइ ॿुधाईंदा आहिनि उन्हनि जो पार्ट कोई न आहे। ब्रह्मा सो विष्णु, विष्णु सो ब्रह्मा, इहे 84 जो चक्कर आहे अंदरि। पोइ बाबा चईंदा आहिनि पोइ शंकर जे लाइ बि ॿुधायो अथनि हुननि जो कोई पार्ट न आहे। ब्रह्मा विष्णु शंकर, विष्णु सो ब्रह्मा, इहे 84 जन्मनि जो चक्कर आहे। शंकर पोइ काॾां आयो, है न। शंकर पोइ काॾां आयो? त ॾिसो ब्रह्मा बाबा खे शिव बाबा एडॉप्ट कई। शिव बाबा खे कंहिं बि एडॉप्ट न कई।
उहो ई ब्रह्मा पोइ विष्णु ठहींदो, एडॉप्ट त थियो न। शंकर जे लाइ ॿुधाईंदा आहिनि कि उन्हनि जो कोई पार्ट ई न आहे। ब्रह्मा सु विष्णु, विष्णु सु ब्रह्मा, 84 जो चक्कर। शंकर पोइ काॾां आयो, उन्हनि जी रचना काथे आहे? उन्हनि जी रचना चईंदा आहिनि बाप जी त रचना आहिनि, उहे सभु आत्मायूं बाप जा आहिनि। बाप जी त रचना आहे, उहे सभु आत्मायूं बाप जा आहिनि। ऐं ब्रह्मा जी रचना आहे सभु मनुष्य। शिव बाबा जी रचना आहे सभु निराकार आत्मायूं। ब्रह्मा जी रचना आहे सभु मनुष्य। शंकर जी रचना काथे आहे? शंकर सां त कोई मनुष्य दुनिया, शंकर सां त कोई मनुष्य दुनिया न रचबी आहे न। बाप अची करे इहे सभु ॻाल्हियूं सम्झाए करे पोइ ॿारनि खे घड़ी घड़ी चईंदा आहिनि कि हाणे मूंखे यादि करो। बाप अची करे इहे सभु ॻाल्हियूं ॿुधाईंदा आहिनि, पोइ बि ॿार घड़ी घड़ी भुलिजी वेंदा आहिनि। हर हिक जी बुद्धि नंबरवार आहे। जेतिरो बुद्धि में ओतिरो टीचर जी पढ़ाई धारण करे सघंदा आहियो। हर हिक जी बुद्धि नंबरवार आहे। जेतिरी बुद्धि ओतिरी टीचर जी पढ़ाई खे धारण करे सघंदा ऐं ॿियनि खे डिलीवर करे सघंदा। ये बेहद जी पढ़ाई आहे। पढ़ाई जे अनुसार ई नंबरवार पद मिलंदा आहिनि। पढ़ाई जे अनुसार ई नंबरवार पद मिलंदा आहिनि। भले पढ़ाई हिकु ई आहे मनुष्य खां देवता ठहिण जी, परंतु डिनाइस्टी ठहींदी आहे न। इहे बि बुद्धि में अचिणो खपे कि असां कहिड़ो पद पाईंदासीं। इहे बि बुद्धि में अचिणो खपे कि असां कहिड़ो पद पाईंदासीं। राजा ठहिण त महिनत जो कमु आहे न। राजाउनि वटि दासदासी बि खपनि। दासदासी केरु ठाहींदा उहो बि तव्हां सम्झी सघंदा आहियो नंबरवार पुरुषार्थ अनुसार, है न। दासदासी केरु ठाहींदी? जो असांजे जीवन में विघ्न विझंदियूं आहिनि, है न। जेकी आत्मायूं असांजे जीवन में विघ्न परेशानी विझंदियूं आहिनि, बाबा जे कार्य में विघ्न विझंदियूं आहिनि। ऐं लेकिन असां उहो जेतिरो विघ्न विझनि असां ओतिरा अचल अॾो थी करे बाप जी यादि में हलंदा हलूं, विघ्ननि खे पार कंदा हलूं, उन्हनि खे हराईंदा वञूं, त उहा हार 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 करे करे सत्युग में बि ऊच पद सां हारजी वेंदी, पोइ दासदासी ठहींदियूं। इहे बि तव्हां सम्झंदा आहियो कि भॻवानु, इहे बि तव्हां सम्झंदा आहियो कि निराकार परमपिता परमात्मा त बाबा चवनि था कि पढ़ाई जे अनुसार पद पाईंदासीं। भले पढ़ाई हिकु ई आहे मनुष्य खां देवता ठहिण जी, परंतु डिनाइस्टी ठहींदी आहे। इहा बि बुद्धि में अचिणो खपे कि असां कहिड़ो पद पाईंदासीं। राजा ठहिणो आहे, इहो आहे महिनत जो कमु। राजा ठहिणु आहे महिनत जो कमु। छो जी राजा ठहिण लाइ बाबा सां बुद्धि योग लॻाए, बाबा जी ज्ञान जी धारणा करे, ॿियनि खे बि ॿुधाइणो आहे, सेवा करणी आहे। सेवा कंदे हुए पोइ जेका बि विघ्न परेशानी आहे, टेस्ट आदि ईंदा आहिनि, उनखे बि त पार करिणो आहे न। राजाउनि वटि दासदासी बि खपनि। दासदासी केरु ठाहींदा इहे बि तव्हां ॼाणे सघंदा आहियो। नंबरवार पुरुषार्थ अनुसार हर हिक खे दासियूं मिलंदियूं आहिनि। त ईअं न पढ़णो, त अहिड़ो न पढ़णो खपे जो असां जन्म जन्मांतर दासदासी वञी करे ठहूं। पुरुषार्थ करिणो आहे ऊच पद जो सच्ची शांती बाप जी यादि में, जो सच्ची शांती बाप जी यादि में आहे। जरा बि बुद्धि हेॾे होॾे वई त टाइम वेस्ट थी वेंदो, कमाई कम थी वेंदी, सतो प्रधान ठही न सघंदासीं। इहे बि सम्झायो आहे। हथनि सां कमु कंदे रहो, दिलि में बाप जी यादि हुजणी खपे। हथनि सां कमु कंदा वञो, दिलि में बाप जी यादि हुजणी खपे। हाणे असां मुख सां ॻाल्हायूं था, ॿियो शरीर जो कोई कमु न आहे, त मां आत्मा हाणे मुख सां ॻाल्हायां थी, पोइ बसि हुनखे यूज़ कयो बसि।
उहे ई जरिए सां कमु करूं था त असां हथनि सां कमु करूं था बुद्धि योग बाबा सां गॾु पोइ बसि शरीर खे तंदुरुस्त रखण लाइ घुमणु फिरणु इहे बि भल करो, परंतु बुद्धि में बाप जी यादि रहे। अगरि हथ में कोई अगरि साथ में कोई हूंदो त जरमुई जगमुई न करणी आहे। इहे त हर हिक जी दिलि गवाही ॾींदी आहे। बाप सम्झाए ॾींदा आहिनि, बाप सम्झाईंदा आहिनि, अहिड़ी अवस्था में चकर लॻायो, कहिड़ी अवस्था में जो असांखे सिर्फ़ु बाबा ई यादि रहे। पादरी माण्हू वेंदा आहिनि त हिकदमि शांती में था, माण्हू ज्ञान जी ॻाल्हियूं सॼो समय त न कंदा, पोइ बि ज़ुबान खे शांत में लाहे करे शिव बाबा जी यादि में रेस करणी आहे। ज़ुबान खे शांत करे शिव बाबा जी यादि में रेस करणी खपे। जीअं खाइण जे समय बाबा चईंदा आहिनि यादि में वेही करे खाओ, पंहिंजो चार्ट ॾिसो। बाबा तव्हांखे त बाबा पंहिंजो त बतलाईंदा आहिनि कि मां भुलिजी वेंदो आहियां, कोशिशि कंदो आहियां बाबा खे चईंदो आहियां बाबा असां त पूरो समय यादि कंदमि, बाबा असां त पूरो समय यादि कंदमि। त शिव बाबा जी यादि में रेस करणी आहे। त बाबा पंहिंजो बतलाईंदा आहिनि ब्रह्मा बाबा कि मां खाईंदे समय यादि करा, पोइ भुलिजी वेंदो, कोशिशि कंदो आहे बाबा खे चईंदो आहे बाबा असां तव्हांखे पूरो समय यादि कंदासीं। तव्हां असांजी खांसी बंदि करो। ब्रह्मा बाबा चईंदा आहिनि शिव बाबा खे बाबा मां तव्हांखे पूरो सुठी रीति यादि कंदमि, तव्हां असांजी खांसी बंदि करो, शुगर कमु करो। पंहिंजी साथ जो महिनत कंदो आहे बाबा ब्रह्मा बाबा जीअं महिनत कंदा आहिनि उहा बाबा ॿुधाईंदा आहिनि, परंतु मां ख़ुदि ई भुलिजी वेंदो आहे त खांसी कमु कीअं थींदी। त जो ॻाल्हियूं बाबा सां गॾु कंदो आहे उहो सच तव्हांखे ॿुधाईंदो आहे। जो बाबा सां ॻाल्हियूं कंदा आहिनि त उहे सच असांखे ॿुधाईंदा आहिनि। बाबा ॿारनि खे ॿुधाए ॾींदा आहिनि, ॿार बाप खे न ॿुधाईंदा आहिनि, लज्जा ईंदी आहे। झाड़ू लॻायो, रोटी ठाहियो त बि शिव बाबा जी यादि में ठाहियो त ताक़त ईंदी। कुझु बि करो त शिव बाबा जी यादि में करो त ताक़त ईंदी। इहे बि युक्ति खपे, हिन में तव्हांजो ई कल्याण थींदो। पोइ तव्हां यादि में वेंदव त ॿियनि खे बि कशिश थींदी। हिकु ॿ खे कशिश त थींदी आहे न, जेतिरो तव्हां जास्ती यादि कंदा ओतिरो सन्नाटो सुठो थी वेंदो। हिकु ॿ जो प्रभाव ड्रामा अनुसार पवंदो आहे। यादि जी यात्रा त ॾाढो कल्याणकारी आहे, हिन में कूड़ ॻाल्हाइण जी दरकार न आहे। सची बाप जा सचा ॿार आहियो त सचा थी करे रहो। बाबा चवनि था सचे बाप जा ॿार आहियूं त सचो थी करे हलणो आहे। ॿारनि खे त सभु कुझु मिलंदो आहे, विश्व जी बादशाही मिलंदी आहे, त पोइ लोभ करूं ॾवी साड़ी आदि छो इकट्ठी कंदा आहियूं। अगरि ॾाढी चीजूं इकट्ठी कंदा रहंदा त मरण समय बि यादि ईंदो। हिन करे मिसाल ॾींदा आहिनि कि स्त्री हुननि खे चई लाठी बि छॾो त न त इहा बि यादि ईंदी। कुझु बि यादि न रहणो खपे, न त पंहिंजे लाइ ई मुसीबत थी वेंदी। हा, जो चीज़ असांखे यूज़ करणी आहे उहो यूज़ करो, लेकिन इहे बि पंहिंजो टेस्ट वठो, अभ्यास करो कि हाणे मां बाप खे यादि करां थी त बसि मूंखे कुझु बि यादि न अचिणो खपे, पोइ ईअं न यादि अचे हा ईअं। अगरि ॾाढी चीज इकट्ठी कंदव त मरण समय बि यादि ईंदो। हिन करे मिसाल ॾींदा आहिनि कि स्त्री उन्हनि खे चई लाठी बि छॾो न त इहा बि यादि ईंदी। कुझु बि यादि न रहणो खपे।
न त पंहिंजे लाइ मुसीबत लाहींदा आहिनि। कूड़ ॻाल्हाइण सां 100 गुणो पाप चढ़ी वेंदो आहे। शिव बाबा जो भंडारो सदैव भरंदो रहंदो आहे। जासी रखण जी बि दरकार छा आहे? जंहिंजी चोरी थी वञे त सभु कुझु बाबा जो ॾिनल आहे, सभु कुझु बाबा जो ई ॾिनल आहे। त तव्हां ॿारनि खे बाप सां राज़ी मिलंदी आहे त छा कपिड़ा आदि न मिली सघंदा आहिनि? न, असांखे बाप जी यादि में राज़ी मिलंदी आहे त छा कपिड़ा आदि न मिली सघंदा आहिनि? सिर्फ़ु फालतू ख़र्चो न करिणो आहे। छो जी अबलायूं ई मदद कंदियूं आहिनि स्वर्ग जी स्थापना करण में। त असांखे बाबा जी अॻे में जो बि पैसो ईंदो आहे उनखे वेस्ट न करिणो आहे। छो जी अलाए किथां किथां माण्हू इकठो करे करे बाबा जी अॻे में एॾी भावना सां ॾींदा आहिनि। असांखे उनजो मिसयूज़ न करिणो आहे। त बाबा असांखे चवनि था कि फालतू ख़र्च न करिणो आहे। छो जी अबलायूं ई मदद कंदियूं आहिनि स्वर्ग जी स्थापना में। उन्हनि जा पैसा ईअं बर्बादु न करिणो खपे। उहे तव्हांजी परवरिश कंदा आहिनि त तव्हांजो कमु आहे उन्हनि जी परवरिश करणु, न त 100 गुणा पाप सिर ते चढ़ी वेंदो। न, वैसे बि माण्हू नौकिरी धंधो कंदो कुझु बि कंदो त केॾी महिनत करणी पवंदी आहे। त हिते बि असांखे वेठे वेठे सभु मिले थो खाइण पीअण लाइ सभु कुझु। त असांखे ईअं न सोचिणो आहे भई आराम सां वेही करे खाऊं था करूं था। कुझु असांजो इहो ई धंधो आहे। जीअं उहो पैसा कमाए करे असांखे ॾियनि था उअं ई असांखे बि सुठी रीति पढ़ी करे मुरली अध्ययन करे करे उन्हनि खे ॿुधाइणो आहे। बाबा जी रोज़ु थोरा सा माण्हू आहिनि त रोज़ु टोली ॾेई करे खारायूं न पंहिंजे सेंटर में। त ईअं करे असां उन्हनि खे ज्ञानधन बि ॾियो, रोज़ु टोली बि खाराईंदा बाप जी यादि में त बि उन्हनि जो कल्याण थी वेंदो। त असांखे बि उन रीति महिनत करणी आहे। अच्छा, मीठे मीठे सिके लॾे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानियुनि ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार: बाबा जी यादि में वेहींदे समय जरा बि बुद्धि हेॾे होॾे न भटकणी खपे। बाबा जी यादि में वेहींदे समय जरा बि बुद्धि हेॾे होॾे न भटकणी खपे। सदा कमाई जमा थींदी रहे। यादि अहिड़ी हुजे जो सन्नाटो थी वञे। यादि अहिड़ी हुजे जो सन्नाटो थी वञे। सभिनि हंधि हिकदमि शांती थी वञे। ॿियो आहे शरीर खे तंदुरुस्त रखण लाइ घुमणु फिरणु वञो त आपस में जरमोई जगमोई अर्थात पर चिंतन न करिणो आहे। ज़बान खे शांत रखी बाप खे यादि करण जी रेस करणी आहे। भोजन बि बाप जी यादि में खाइणो आहे। वरदान: निश्चय बुद्धि ठही कमज़ोर संकल्पनि जी जाल खे समाप्त करण वारा सफलता संपन्न ठहो। हाणे ताईं मेजॉरिटी ॿार कमज़ोर संकल्पनि खे स्वयं में मर्ज कंदा आहिनि। सोचंदा आहिनि पतो न थींदो छा थींदो। इहे कमज़ोर संकल्प ई दीवार ठही वेंदा आहिनि ऐं सफलता उन दीवार जे अंदरि छिपी वेंदी आहे। माया कमज़ोर संकल्पनि जी जाल बिछाईंदी आहे। उन जाल में फसी वेंदा आहिनि। इन करे मां निश्चय बुद्धि विजयी आत्मा आहियां। सफलता मुंहिंजो जन्म सिद्ध अधिकार आहे। हिन स्मृति सां कमज़ोर संकल्पनि खे समाप्त करो। स्लोगन आहे: टियों ज्वालामुखी नेत्र खुलियल रहे त माया शक्तिहीन थी वेंदी। टियों ज्वालामुखी नेत्र खुलो रहे त माया शक्तिहीन थी वेंदी। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।